अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, आउं आहियां अली हसन अब्बासी। किताब आहे जीआरियो जन, विछड़ियल साथियुनि लाइ श्रद्धांजलियूं। लेखक रशीद भट्टी। छापो ॿियो, छपाईंदड़ रशीद भट्टी एकेडमी, साल मार्च 2016 ईस्वी, किस्त 7, पेही जन परूड़ियो। 1952 ईस्वीअ जो ऊन्हारो हुयो। सुबुह जो बाबा सॾाए चयो त राशिदी साहब ऐं को ॿियो महिमान आयल हुया जन खे अरोड़ वठी वञिणो हुयो। मूं हयातीअ में पहिरियों दफ़ो कंहिं ॿुधल ऐं पढ़ियल वॾी शख़्सियत सां मुतवक़ मुलाक़ात ते मुसरत महसूस कई। अंदर में होरा खोरा उबतन ते ऐं कुझु ब्रूसनेस वराए वियमि। उन्हनि ई गाॾड़ साॾड़ जज़्बनि ऐं अहसासनि सां मां सुनहरी सेठ सुल्तान मारवाड़ीअ जे स्टेशन रोड वारे स्टार होटल ते पहुतुसि। सुल्तान सेठ राशिदी साहब जो सखर वारे दौरे क़याम जो दोस्त ऐं स्टार होटल उन महिल संदसि पसंदीदा होटल हुयो। उन वक़्तु मां हाई स्कूल में 6 दर्जो यानी प्री मैट्रिक जो शागिर्द हुउसि। उन करे जा मुंहिंजी ज़हनी ऐं दिली कैफ़ियत हूंदी सा अव्हीं ॼाणी सघो था। मूं पीर साहब जी इल्मी, अदबी, सहाफ़ती ऐं शख़्सी दिलचस्प ज़िंदगीअ जो ज़िक्र बाबा साईंअ खां काफ़ी ॿुधो हुयो, खेसि पढ़ियो हुउमि। उन वक़्तु मुंहिंजी नज़र में राशिदी साहब हिकु नुमाया सहाफ़ी, मशहूरु मज़मून नवीस ऐं नामियारो अफ़साना निगार हुयो। हू बाबा जे माहवार अलमिनार जो एडिटर हुयो। संदसि इदारत वारा सितारा सिंध ऐं सिंध ज़मींदार जा पर्चा मूं बाबा जी लाइब्रेरी में पढ़िया हुया। असांजी शमसिया कुतुबखाने संदसि अफ़साननि ऐं हिकु नाविल जा केतिरा ई छापा शाया कया हुया। विरांगे खां अॻु जी फिक्शन नवेसीअ में राशिदी साहब जो ख़ासि मक़ाम हो, जंहिंखे अॼु जा तारीख़ नवीस ऐं नक़ाद अलाए जे छो विसारे वेठा आहिनि। संदसि कहाणियुनि अमानत, गुलनि वारी छोकिरी, पाक दामन औरत ऐं अनारकली वग़ैरह ऐं हिकु नाविल अल ज़ुलेखा अॼु बि मूं वटि हथीका आहिनि। तन्नीअनि में पीर साहब फ़िदाई अल राशिदी जे कलमी नाले सां लिखंदो हुयो। उन खां अलावा हुन केतिरा ॿिया अफ़साना बि लिखिया जे अलमिनार जे फ़ाइलनि में महफ़ूज़ आहिनि। राशिदी साहब जी उहा अवाइली दौर वारी अफ़साना नवेसी ऐं उहा तर्ज़ तहरीरी पछाड़ीअ ताईं संदसि लिखणनि में झलकंदी रही। संदसि किताब हू ॾोथी हू ॾींहं मुंहिंजे उन दावा जो सबूत आहे। हिन मिसाली यादगिरियुनि जी किताब में माहौल ऐं हालतुनि जो मुशाहिदो, किरदारनि जो मुतालियो, वाक़िअनि जो ज़िक्र ऐं उन्हनि जे बयान जो असलूब पीर साहब जे अफ़सानवी अंदाज़ बयान जो नुमाया ऐं नादिर नमूनो आहे। हर शख़्स जे ज़िक्र में ॼण को किरदारु पेश कयो वियो आहे। हर वाक़ियो ॼण का कहाणी आहे। सारो किताब न रुगो उन दौर जी समाजी, सियासी ऐं सकाफ़ती ज़िंदगीअ जी तस्वीर आहे, पर अनेक अफ़साननि ऐं किरदार निगारियुनि जो मजमू आहे। स्टार होटल पहुतुमि त ज़हनी ऐं अहसाबी कैफ़ियत ॿीणी थी वई। यक न शुद्ध दो शुद्ध राशिदी साहब सां गॾु मुल्क जो हिकु ॿियो अज़ीम मौरिख़ मुहक़िक़ मौलाना ग़ुलाम रसूल महर बि आयल हो। सारो ॾींहुं अरोड़ जी ख़ाक पाक छाणे जॾहिं शाम जो माॻ मोटियासीं त पंहिंजे अंदर ऐं दिलि ते राशिदी साहब जा अहिड़ा पाइदार असर ऐं नक्श छॾिया जन जी भाप अॼु बि ज़िंदगीअ ते महसूसु करियां पियो। मूं सम्झो हो त मौरिख़ ऐं मुहक़िक़ ख़ुश्क, बेचसा ऐं ज़ररोद हूंदा आहिनि ऐं रज़रोद हूंदा आहिनि, पर पीर साहब उन जे उबतड़ ख़ामोश मिज़ाज, दिलचस्प ज़िंदा दिल ऐं पल में पंहिंजो कंदड़ प्यारो माण्हू हुयो। महर साहब जी तारीख़ ॾांहुं पहुच रिवायती मौरिख़ ऐं मुहक़िक़ वारी हुई, पर पीर साहब जी तारीख़ सां रवश क़ौमियत ऐं अक़ौमी फ़िक्र वारी हुई। अरोड़ा जे पस मंज़र में जंहिं नमूने राशिदी साहब सिंध जे तारीख़ जो उपटार कयो, तंहिं तारीख़ बाबति मुंहिंजो फ़िक्र ऐं ख़्याल ई फेराए छॾियो। हिन महिल ताईं असांखे असांजी तारीख़ खां अणॼाण पे रखियो हुयो। असांजी तारीख़ फ़ातिहनि जी तारीख़ हुई असांजी न। तॾहिं पहिरियों दफ़ो मूं सिंध ऐं सिंधियुनि बाबति सोच जो सफ़र शुरू कयो हो। गुज़िरियल क़ौमी ऐं अदबी जिदोजहद दौरान जॾहिं अयाज़ पंहिंजो हिकु किताब पीर साहब ॾांहुं मनसूब कंदे हिन लाइ लिखियो हुयो, जंहिंजे रूह सां मूंखे अरोड़ जी मिटीअ जी भिनी
ख़ुशबू ईंदी आहे त मुंहिंजो ख़्यालु राशिदी साहिब सां अरोड़ वारी मुलाक़ात ॾांहुं हलियो वियो हुयो। पीर साहिब बेशक सिंध जी तारीख़ ऐं सिंध में तारीख़ खे नओं ऐं सही मोड़ ॾिनो। उनखां अॻु असां वटि तारीख़ फ़ातिहनि जे नज़रियनि ऐं तरफ़नि जी तर्जुमानी कंदी हुई। राशिदी साहिब पहिरियों भेरो सिंध जे तारीख़ जो सही ऐं सचो तजियो पेश कयो। मफ़हूमनि जे नज़रियनि ऐं ख़्यालनि जी तर्जुमानी कई, उन अंदाज़ ऐं उसूल ते तारीख़ जो मुतालियो कयो ऐं तारीख़ नवेसीअ जो बुनियादु विधो। हिन मर्द कोहो कुन जो ई कारनामो ऐं काविश आहे जो अॼु असां वटि असांजे माज़ी ऐं तारीख़ जी सही सूरत पेश थी चुकी ऐं थी रही आहे। अॼु सिंध में तारीख़ जी तहक़ीक़ ऐं तहरीर फ़ातिहनि जी फ़रसूदा ऐं रिवायती बुनियादनि ते न पर क़ौमियत जे अटल उसूल, अवामी पस मंज़र ऐं साइंसी बुनियादनि ते थी रही आहे। पीर साहिब न रुगो असांजी तारीख़ खे नओं रुख ऐं मोड़ ॾिनो, पर हिन तारीख़ नवेसीअ जे फ़न खे कमालियत बि बख़्शी। हिन साहिब तारीख़ ते जो बि कमु कयो सो निहायती ख़ूबी ऐं कमाल जी हद ताईं कयो। जेसिताईं उहो पंहिंजी तहरीर जे पूरनता या तकमीलियत परफेक्शन न ॾींदो हुयो तेसी ताईं मुतमइन न थींदो ऐं किताब छपाईअ लाइ न मोकिलींदो हुयो। पोइ भले छो न साल पइजी वञनि, सतही ॼाण या उथाछरे मुतालिए मज़ान हू कॾहिं बि राज़ी न थियो। हर मज़मून ऐं किताब लिखण लाइ हिन ॻूढ़ो ऐं लामहदूद मुतालियो कयो। उन लाइ हिन सिंध त छा ॾेह परॾेह जे कुतुब खाननि जा चकर बि काटिया, रुगो उन ते एकफ़ा न कई, पर तारीख़ सां वाबस्ता जायुनि जॻहियुनि जो बि तफ़सीली ॾेही परॾेही सफ़र कयो ऐं कशाला कढिया। तॾहिं वञी को किताब तयारु कयाई। अहिड़ीअ रीति हिन माझी मुड़ुस तारीख़ जे फ़न खे पूरनता बख़्शी। संदसि तारीख़ी तहक़ीक़ जा किताब उन जो चिटो सबूत आहिनि। उन में का बि कोताही या कमी अव्हां खे न निगाहिबी। उन पूरनता ऐं कमालियत जो ॿियो सबबु राज़ी साहिब जी तारीख़ ऐं तारीख़ नवेसी ॾांहुं कुल वक़्ती अरपना होल टाइम डिवोशन आहे। पीर साहिब पंहिंजी इल्मी ज़िंदगीअ जी शुरूआति फ़िदाई अल राशिदी जी हैसियत में कई ऐं उन जी इंतिहा फ़िदाई तारीख़ सिंध जी सूरत में कई। हिन पंहिंजी ज़िंदगी, वक़्तु, सुख, आराम ऐं वसीला तारीख़ खे अर्पे छॾिया। पीर साहिब न रुगो तारीख़ खे पूरनता या कमाल बख़्शो, पर पंहिंजी ज़िंदगीअ में बि हू पूरनता पसंदि परफेक्शनिस्ट हुयो। उथण वेहण, खुर्दो नोश, वेस वॻे ऐं वर्ता सुभाउ में बि हू हिकु सही माना में पूरो या मुकमिल शख़्स हो। पंहिंजी निजी ज़िंदगीअ जी बि हर पहलूअ में हू पूरनता या तकमीलियत पसंदि हुयो। संदसि ज़िंदगीअ जा उहे नियम ऐं क़ाइदाई ॿिनि मुहलिक बीमारियुनि जे बावजूदि संदसि तवील उमिरि जो कारण हुया। वक़्त ते उथणु, वक़्त ते मुतालियो करणु, वक़्त ते खाइणु, वक़्त ते चहलकदमी करणु, वक़्त ते कचहरी करणु ऐं वक़्त ते आरामी थियणु। संदसि रोज़ जी ज़िंदगी हिकु टाइम टेबल ते ॿधल हुई। वक़्त खां पोइ मिंट बि कंहिंजो इंतज़ारु न कंदो। ॾिनल वक़्त ते को मानीअ ते न पहुतो त आयलनि सां मानी खाइणु शुरू करे ॾिबी। ॿियनि खां वक़्त जी पाबंदीअ जो मुतक़ाज़ी पीर साहिब पाण बि वक़्त जो सख़्तु पाबंद हुयो। किथे वञिणो हूंदो त मिंट देरि सां पहुचण बजाए अॻुवाट पुॼण जी कोशिशि कंदो। छा त वरी पीर साहिब जी ख़ुशपोशी, संवार ऐं सींगार हुयो। 30 सालनि जे अरसे में हज़ारे भेरा साणसि मिलणु थियो। सुबुह शाम, मंझा संझा, अवेल सवेल, महल कुचल। इतलाह सां ओचितो जॾहिं बि पीर साहिब सां मिलबो त खेसि सलीक़े ऐं सेबते नमूने सां कपिड़नि में ॾिसबो हुयो। मां कॾहिं बि खेसि बग़ैर शेव ऐं बेतरतीब या बेढंगे नमूने कपिड़ो पहिरियल न ॾिठो। वेस वॻो बि हर को मथसि ठहंदो। खादी हुजे या रेशम, शलवार कमीस हुजे या शर्ट पतलून, हर वेस ॼण हिन लाइ ठहियो हुयो। उहो ई ज़ौक़, शौक़ ऐं मयार खाद ख़ुराक में बि नुमायां हूंदो हुयो। वक़्त ते सादो पर सुठो ऐं सवादी खाधो खाइणु ऐं खाराइणु पीर साहिब जो नियम हो। संदसि दावत का दावत शीराज़ न हूंदी हुई, पर सिंधी रद पचा, ताम ऐं सवाद जो नादिर नमूनो हूंदी हुई। पाण पछाड़ी हयातीअ जो काफ़ी अरसो किरीअ ते रहियो। किरी बि अहिड़ी जो कुवत इरादी, विल पावर जो मज़हर,
पहिरीं दिली आर्ज़े बाद जो परहेज़ कयाई ऐं सिगरेट छॾियईं त आख़िर दम ताईं उन इरादे ते अटल रहियो। उहा ई क़ुवत इरादी हिन ज़िंदगीअ जे ॿियनि अहम फ़ैसिलनि में बि ॾेखारी, ख़ासि करे जीअरे रहण ऐं मौत आॾो हार न मञण जो इरादो। संदसि सुभाउ किरदार ऐं इख़लाक़ी हिमत जी कहिड़ी साराह कजे। ख़ुशि मिज़ाज, ज़िंदा दिलि, बाइख़लाक़ ऐं कचहरियुनि जो कोॾियो ऐं महफ़िलुनि जो मोर। साणसि वेहण विरूंह हुई त कचहरी करणु कुर्ब ऐं सिक वंडण जो वसीलो हुयो। संदसि ॻाल्हियूं ॿुधी ॾुखंदा दूर थींदा हुया। पीर साहब किथे बाक़ाइदा तालीम न पिराई, के इम्तिहान पास न कया, अंदर जी अखि सां हिन जहान ऐं ज़िंदगीअ जो मुतालियो कयो, हयातीअ जी लाहियुनि चाढ़ियुनि ऐं तजुर्बनि हिन खे ज़हनी ऐं शऊरी बलूगत ऐं मुशाहिदे सां साला साल कयो। पंहिंजे सिर अश्करेज़ी ऐं अंदर जे सोजरे सां हिन अहम इल्मी ऐं अदबी रुतबो माणियो जो घटि कंहिंखे नसीब थियो हूंदो। उहो हिकु ख़ुदि साख्ता इंसान, अदीब, दानिश्वर ऐं मुफ़क्किर हुयो, पर हिन कॾहिं बि न ख़ुदि सनाईअ खां कमु वरितो, न ई ॿियनि खां पंहिंजी मोम सराई पसंदि कयाईं। आला सचे ऐं पुरखुलूस फ़नकार ऐं मुफ़क्किर जियां निहठाई ऐं कसर नफ़्सी संदसि किरदार जी ज़ीनत रहिया। खेसि ईरान सरकार पारां डॉक्टरेट ऐं पाकिस्तान सरकार पारां केतिरा ई एज़ाज़ ऐं ख़िताब मिलिया, पर हिन कॾहिं बि पाण खे डॉक्टर न सॾियो ऐं न ई नाले अॻियां डॉक्टर जे ऐं पोयां एज़ाज़नि ऐं ख़िताबनि जी लांड लिखण जी ज़रूरत महसूसु कई। राज़ी साहब जी न रुगो लिखण में रवानी हुई, पर संदसि तक़रीर ऐं कलाम में त सिंधूअ जी सीर वारी तेज़ी ऐं चंचलता हुई। निजी महफ़िल हुजे या अदबी ऐं सकाफ़ती गरजाणी, राज़ी साहब ॻाल्हाइणु शुरू कंदो त ॼणु मोतियुनि जी वर्खा शुरू थी वेंदी। तारीख़, सकाफ़त ऐं अदब में ॼाण जी दरिया जी ॼणु पालूट थी वेंदी हुई। क़ौम जी समाजी ऐं सियासी कसम परसीअ जी वढ कुट कंदो हो, सच ऐं सदाकत जी सदा बुलंद कंदो हुयो, मसलत पसंदीअ खां कोहें दूर को रख रखाव न करण वारो, या ईअं खणी चइजे त मुंहुं फाड़ ऐं बेबाक, जो कुझु सोचींदो ऐं सम्झंदो हो सो बिना रोक चई ॾींदो हुयो, पोइ भल त को कावड़िजे या मुंहं में गुंज हुजे। सिंधी शामुनि, होशूअ जे वर्सियुनि, बज़्म सूफ़िया सिंध जी कॉन्फ्रेंस ऐं लतीफ़ ऐं सचर जे वर्सियुनि ते कयल संदसि तक़रीरूं असांजी सियासी ऐं समाजी हालतुनि जो चिटो अक्स बि आहिनि, त उन्हनि जे कारण ऐं सबब जो उपटार बि उन्हनि जो तजियो बि कनि थियूं त दवा ऐं दारूं बि ॾसीनि थियूं। न ई कचहरियुनि ऐं कॉन्फ्रेंस में ख़बर पई त राशिदी साहब न रुगो सिंधी अदब, तारीख़ ऐं सकाफ़त जी ॼाण जो सिंगार हुयो, पर सिंधी सकाफ़त जो बेपनाह चाहींदड़ ऐं परस्तार बि हुयो। उन्हनि ई कचहरियुनि ऐं कॉन्फ्रेंस में ख़बर पई त राशिदी साहब न रुगो सिंधी अदब, तारीख़ ऐं सकाफ़त जी ॼाण जो सिंगार हुयो, पर सिंधी सकाफ़त जो बेपनाह चाहींदड़ ऐं परस्तार बि हुयो। सिंधी राग ऐं मौसीक़ीअ सां खेसि लामहदूद दिली लॻाउ हुयो। हू रातियुनि जूं रातियूं जागी बि राग रंग जी महफ़िल मां लुत्फ़ अंदोज़ थींदो हुयो। अहिड़ियुनि महफ़िलुनि लाइ परे परे जा पंध ऐं अणांगा सफ़र बि खेसि रोके न सघंदा हुया। अदबी ऐं सकाफ़ती इज्तिमाअनि जी मौसीक़ीअ वारियुनि महफ़िलुनि में फुलेलीअ किनारे बीड़े फ़क़ीर वटि मख़सूस राग जे बैठकुनि में संदसि शिरकत, मौसीक़ ऐं सिंधी राग लाइ संदसि मुहबत ऐं ज़ौक़ शौक़ जे उरूज जो वाज़ियो सबूत आहिनि। मथे ॼाणायल महफ़िलुनि ऐं मेड़नि में शिरकत ऐं शमूलियत जो अंदाज़ ऐं दिलचस्पी पीर साहब जी शख़्सियत ऐं किरदार जी हिक ॿिए पहलूअ जी बि निशानदही कनि था। हू वक़्त ऐं मौक़े जो पाबंद न हुयो। हिन जी सोच ऐं ज़िंदगीअ ॾांहुं रवैया साकन ऐं जामिद न हुया। हू उन ॾस में इर्तिका जो क़ाइल हुयो। हू ज़मान ऐं मकान सां वधंदो ऐं साथ निभाईंदो रहियो। पुराणी पीढ़ीअ सां हूंदे बि हिन नई टहीअ खे कॾहिं उनजो अहसासु थियणु न ॾिनो। गदाई, गिरामी ऐं ॾीपलाईअ जियां हिन बि पीढ़ विछोटीअ खे पंहिंजी नई नसुल जे विच में ई विथी थियणु न ॾिनो। हिन न रुगो नई नसुल अदबी खेत्र में ॿिनि नसुलनि खे ओपराइप ऐं ॾूरीअ जो अहसासु थियणु न ॾिनो, पर खेनि पंहिंजो गर्दियो बणाए छॾियो। सखर अचे या हैदराबाद, ख़ैरपुर या दादू ऐं हमअसर साथियुनि सां गॾोगॾु नौजवान लेखकनि ऐं शाइरनि सां रूह रिहाण करण बि
फ़र्ज़ु सम्झंदो हुयो। हिन न रुॻो नई नस्ल सां सिक ऐं कुर्ब भरियो साथ ॾिनो, पर संदसि रहनुमाई ऐं हिमत अफ़ज़ाई बि कई। पाण खां पोइ ॿिनि टहनि जे ज़हनी ऐं शऊरी तरबियत, इज़ाफ़ी ऐं लाड़नि में जन बुज़ुर्गनि नुमाया किरदारु अदा कयो आहे। पीर साहिबु उन्हनि मां हिकु आहे। मूंखे यादि आहे त हिकु निजी महफ़िल में राशिदी साहिबु चयो हुयो त नौजवाननि ऐं नई नस्ल सां गॾिजी ऐं कचहरी करे मां पाण खे नौजवान महसूसु कंदो आहियां ऐं ईमान ताज़ो थी वेंदो अथमि, छो त मुंहिंजी ज़िंदगीअ जो सरमायो मुंहिंजूं तख़लीक़ूं, मुंहिंजी लाइब्रेरी ऐं सिंध जो नओं नस्ल आहे। पीर साहिब बाबति मथी राय मुंहिंजी ज़ाती मुशाहिदे ऐं लॻाउ जो इज़हार आहे। थी सघे थो त मां किथे वधा खां कमु वरितो हुजे ऐं किथे कुझु छॾे वियो हुजां। बहरहाल मूं जीअं खेसि ॾिठो ऐं जीअं जो कुझु महसूसु कयुमि सो हाल हबीबा नाल पिरियां मिसदाक हाज़िर ख़िदमत आहे। आख़िर में पीर साहिब जी शख़्सियत जो मजमूई इज़हार शाह साईंअ जे हेठिएं बैत रस्ते करे मां अव्हां खां मोकिलाईंदुसि। गंजो डूंगर गाम पेही जन परुड़ियो, करे तन तमाम लोचे लाहू तीथिया। टिमाही मेरान, राशिदी नंबर।